नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म जगत से संबंधित खबर आप मन के बीच में समय समय में लेके आवत रहिथों। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि अभी मैं कोरबा शहर में खड़े हूँ। कोरबा शहर में जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग चलत हे, जेकर नाम है जंगली, अ फाइट फॉर राइट्स। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के शूटिंग कोरबा में चलत हे। और फिल्म के बारे में हमन यहाँ जानकारी जाने के कोशिश करबो कि ये फिल्म कहाँ बनत हे और मतलब का फिल्म के कहानी है और कौन कौन कलाकार है, वो ये फिल्म के बारे में हमन चर्चा करबो। हमारे बीच में है ये फिल्म के जो है डायरेक्टर है, रवि गुप्ता जी है, डायरेक्टर भी है, राइटर भी है। और तो सर, आप मन के ये फिल्म बनात हो जंगली फिल्म, का कहना चाहो ये फिल्म के बारे में? ये जंगली फिल्म हमारे छत्तीसगढ़ के आदिवासी मन के बेस पे है। जी। आदिवासी मन जो स्थिति से गुजरथे ओमन, और ओमन ले का तकलीफ झेले पड़थे, और ओमन के जो शहरी मन के तरफ से, बड़े बड़े बिल्डर मन के तरफ से आजकल पेड़ काटना और वो जंगल ला नष्ट करना, ये टाइप से कहानी हवे जो आदिवासी मन मिलजुल करके ये मन के सामना करथे और अपन हक के लड़ाई लड़थे। ये जंगली फिल्म बनाए के आप विचार आपके मन में कैसे आइस हे? ये विचार हमर मोर मन में, जैसे कि हमर छत्तीसगढ़ में कई ठो फिल्म बनथे आजकल। छत्तीसगढ़ में जतका देखबे सब लव स्टोरी बनत जात हे। जी। बायोपिक एक दू ठे बने हे। और मैं सोचत हूँ कुछ हट के, मैं कुछ हट के बनाए के सोचे रहा हूँ, जैसे छत्तीसगढ़ी फिल्म कुछ डॉक्यूमेंट्री हो, जी। या जंगल के बेस में हो, आदिवासी मन के कहानी हो, तो ये टाइप से आजकल लोग इंटरेस्ट रखथे पिक्चर में। जी। तो मोर प्लानिंग तो 2 साल से चलत रहिस, तो आज जाके सक्सेस होत हे। जी। और कलाकार मन के सहयोग से, जी। और जनता मन के सहयोग से जो पिक्चर देखही, मोर पिक्चर आगे बढ़ही, सक्सेस होही पूरा। ये फिल्म ला आप मन वहाँ मतलब कौन कौन से लोकेशन में फिल्मात हो? ये फिल्म के लोकेशन है पूरा कोरबा शहर ले लिए हन। जी। और पूरा जो जंगल के सीन हवे, पूरा कॉफी पॉइंट एरिया बोलथे, सतरेंगा, देवपहरी, जी। बहुत ही अच्छा लोकेशन है। ये लोकेशन मोर दिमाग में कई साल ले चलत हे कि जब ले भी मैं शूटिंग चालू कराहूँ, यही जगह में करवाहूँ करके। और अभी तक छत्तीसगढ़ में मतलब कई झे पिक्चर जो बनाई होही, ओमन ले ये सब लोकेशन अभी हाइड हवे, एमन अभी बहुत कम जानथे ये सब सीन ला अभी। तो ये जो सीन में जे टाइप से जंगल के सीन दिखाए हूँ मैं ह, ये सीन लगभग पूरा अमेजोन जंगल कस दिखथे ये पूरा। जी, जी। और सीन बहुत जबरदस्त आहे। और जोन टाइप से हमन ला चाह रहिस आदिवासी मन के जंगली सीन है, तो फिल्म का नाम भी जंगली है, उस टाइप से जंगल बहुत बहुत भयानक जंगल है। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। बेसिकली आप मन ला डायरेक्टर साहब बताइस हे कि ये फिल्म के बारे में, तो उमन जैसे ही फिल्म ला आज से 2 साल पहले मोर से डिस्कस करे रहिस हे, तो बहुत मजा आ गया। काबर कि ना फर्स्ट टाइम ये जो फिल्म में एडवेंचर, एक्शन सीन और जैसे वीएफएक्स के जो वर्क है, तो यहाँ फर्स्ट टाइम दिखत हे। यहाँ आप मन ला पहाड़ सीन, बहुत सारा अच्छा बेहतरीन सीन मिल सकत हे। और दर्शक मन ला काफ़ी पसंद भी आई, काबर कि हमन जो लोकेशन देखे हन, जो लोकेशन पे शूट करत हन, आप मन भी कल देखे हो वो लोकेशन ला, तो ये लोकेशन ला फिल्माए बर ना बहुत जबरदस्त हमन मेहनत भी करे हन, और कलाकार मन के तो सहयोग तो ऑलरेडी मिलतेच हे, और जैसे आप मन के भी सहयोग है, तो ये मैं कहना चाहूँ। ये फिल्म के मुख्य अभिनेता बॉबी मखीजा जी हमर बीच में हवे, और ओकर संग ये फिल्म के बारे में गोठ बात करबो। बहुत बहुत स्वागत है सर आप मन के मोर मितान चैनल में, और ये फिल्म के बारे में आप मन का कहना चाहो? सबसे पहले धन्यवाद, आपने आया और यहाँ कवर कर रहे हो हमारी मूवी को, तो आपके चैनल का बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहूँगा मैं। उसके बाद मूवी के लिए मैं ये बोलना चाहूँगा कि ऐसी छत्तीसगढ़ में पहली मूवी बन रही है जो साउथ के टक्कर में एक्शन देगी। जी। रोमांस है, ड्रामा है और कई जगह आपको थ्रिलर भी देखने मिल सकते हैं। जी। और वीएफएक्स के डले बहुत से बड़े बड़े फाइट सीन इसमें ऐड किए गए हैं, तो आपको ये मूवी थोड़ा सा छत्तीसगढ़ी से अलग टच में लगेगी। जी। और मूवी है आदिवासियों के हित के लिए, हम मूवी बना रहे हैं कि उनका रहन सहन कैसा होता है और वो कैसे रहते हैं, कितनी उनको परेशानियाँ होती है और उनके लिए क्या करना चाहिए। और सबसे मेन मुद्दा ये है इसमें कि हम चाहते हैं कि पर्यावरण जो हमारा आजकल बहुत ख़राब हो रहा है, पेड़ काट रहे हैं, तो मेन इसमें हम मैसेज ये दे रहे हैं कि पेड़ बचाओ। जी। पेड़ बचेगा, ऑक्सीजन बचेगी, पर्यावरण हमारा बचेगा। ग्लोबल वार्मिंग आपको सबको पता है बहुत ज़्यादा हो रही है, प्रदूषण बहुत फैल रहा है। तो सबसे पहला मूवी से पहले तो रिक्वेस्ट ये है कि आप पेड़ काटना बंद करें, जिससे आगे जो आने वाली लाइफ है, हमारा फ्यूचर है, वो बहुत सेफ होगा। Thank you. आपके ये पहला फिल्म है कि और आप मन फिल्म कर चुके हैं छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी की मेरी पहली फिल्म होगी। जी। इससे पहले मैंने नेशनल टेलीविज़न पे क्राइम पेट्रोल, सावधान इंडिया, सीआईडी जैसे शो कर चुके हैं। जी, जी। और पंजाबी एल्बम सॉन्ग, ये सब मेरे पहले आ चुके हैं। सीजी में पहला रहेगा मेरा डेब्यू छत्तीसगढ़ी मूवी में। जी। छत्तीसगढ़ी में आपका पहला फिल्म हरे, और कैसे आपके अनुभव है, काम करत हो तो कैसे लगत हे आप मन ला? बहुत अच्छा अनुभव है यहाँ पे। सब जो काम कर रहे हैं, वो हम एक फैमिली की तरह यहाँ पे रहते हैं। बहुत अच्छा नेचर है सबका, ऐसा नहीं लगता कि मैं घर से बाहर कहीं पे रह रहा हूँ। तो काम करने में बहुत मज़ा आता है सबके साथ। ये फिल्म के अगर बात करें गीत संगीत के बारे में, तो गीत संगीत कैसे टाइप के है और का का हमला देखे ल मिल सकत है? संगीत भी देखिए, उनके बारे में बताना चाहूँगा मैं। जी। एक थोड़ा सा डिफरेंट रहेगा, ये भी बॉलीवुड टच में मिलेगा आपको। अच्छा। इसमें एक सूफियाना अंदाज में गाना डाला हुआ है, वो गाना मैं अभी आउट नहीं कर पाऊँगा। जी, जी। और एक और सॉन्ग है, वो बहुत जल्द आपके सामने आएगा। जी। विदिन अ वीक जी। आपके पास रिलीज़ हो जाएगा वो, तो उसमें आप सुन लीजिएगा, क्योंकि हमको ऊपर से अभी परमिशन नहीं है कि हम गाने के बारे में कुछ बता पाएँ। आपके अपोजिट में अभिनेत्री की बात करें तो अभिनेत्री कौन है ये फिल्म में? इसमें अभिनेत्री वीना सिंद्रे। जी, जी। वो भी मिस इंडिया का खिताब जीत चुकी है। जी, जी। जय जोहार संगवारी मन, जय छत्तीसगढ़। आप मन ला मैं कहना चाहत हूँ, जो जंगली फिल्म जो बनत हे, बहुत बढ़िया है और देखे लायक है। मोला भरोसा है कि जनता मन ला हमन के जो फिल्म जंगली बने हे, ते बिल्कुल पसंद आही। और इतना भी भरोसा है कि जितना भी हमन के एक्टर वगैरह भाई, दोस्त वगैरह भाई है, जेन बहुत बढ़िया काम भी करत हे। जी। और इस काम के बदौलत छत्तीसगढ़ में ऐसा मूवी है, जेर देखे लायक बनत हे। बिल्कुल, ये जंगली, जैसे कि फिल्म के नाम जंगली है, तो ज़्यादातर जो मोर ख्याल से ये फिल्म के जो शूटिंग होत हे, जंगली इलाका में होत हे, तो ये चीज़ ला आप मन ह कैसे मैनेज करथो कि जंगल में आप मन जाके शूटिंग करना और जंगली जानवर मन के भी आप मन ला थोड़ा बहुत ये खतरा भी महसूस होत होही, तो ये चीज़ ला कैसे मैनेज करथो? ये चीज़ मन ला पहले से फॉरेस्ट ऑफिस में भी बात हो चुके हे कि भाई, अगर कोई भी जानवर अगर आत हे, ओखर हमन ला सूचना पहले से दे दिहा, ताकि हमन अपन सेफ रही और अपन संगी संगवारी मन ला कोई प्रकार के दुर्घटना ना हो। ये सब चीज़ ला हमन अपन रख करके चलथन, ताकि भाई सेफ रही और अच्छा रही। जी, जी। इसके माध्यम से हमन जंगल में जाके शूटिंग करथन और मतलब हर चीज़ के फॉरेस्ट ऑफिसर वाला मन भी जानकारी देत रहिथे, अपन दोस्त यार मन भी जानकारी देत रहिथे। तो संगवारी हो, ये रिहिस हमर बीच में फिल्म के निर्माता रामपाल मलिक जी। तो संगवारी हो, ये फिल्म कहे जाए तो बिल्कुल जल जंगल जमीन ला बचाए के प्रयास है, ये फिल्म ला बनाए के उद्देश्य। तो मैं आप मन ला भी यही कहना चाहूँ कि ये फिल्म ला आप मन ह जरूर देखो। जंगली फिल्म अच्छा बनत हे ये फिल्म ह। तो हमर बीच में ये फिल्म के और कलाकार मन हे, आप मन अपन परिचय दो और ये फिल्म के बारे में कुछ दर्शक मन ला बताना चाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है अनुश्री, ये मोर फिल्मी नाम है और मैं एमा विलन के रोल करत हूँ। और वैसे तो मैं लीड एक्ट्रेस हूँ, बट एमा विलन के रोल मिले मोला। और ये फिल्म के अगर आप मन की ये पहली फिल्म है कि और फिल्म कर चुके हो आप मन? जी, मैं एक अभी कॉमेडी मूवी मोर बन के तैयार होए हे, आजा झपा जा ओकर नाम है। अभी रिलीज डेट अभी फिक्स नहीं हुआ है। ओमा मैं लीड एक्ट्रेस हूँ। जंगली ये फिल्म में आप काम करत हो, कलाकार मन के लगातार सहयोग मिलत हो, कैसे आप मन सब कलाकार मन के बीच में काम करत हो, आपके अनुभव कैसे है? बहुत बढ़िया है, हमन एक परिवार की तरह हन सब झना और सबके काम बहुत बढ़िया चलत है यहाँ पे। जी, जी। तो ये फिल्म के बारे में दर्शक मन ला का कहना चाहो? और दर्शक मन से यही अपील है कि आप मन जब भी ये फिल्म रिलीज होही टाकीज तक आप मन आवा और देखा और आशीर्वाद देवा। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में और हमर बीच में है सहयोगी, हमर बीच में है ये फिल्म के, आप मन अपन परिचय दो और फिल्म के बारे में का कहना चाहो? फिल्म तो इसमें का जो है कहानी बहुत अच्छा है। जी। और इसीलिए हम लोग कर रहे हैं इस, मतलब, पिक्चर को। कहानी के, मतलब, अच्छा लगे इसीलिए। आप मन के ये फिल्म में का किरदार है? अब मेरा उसमें मेन विलन का रोल है। कि हमर बीच में ये फिल्म के जो है डीओपी सर है, ओखर संग हम गोठ बात करबो। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है मोर मितान चैनल में। आप डीओपी हो, ये फिल्म ला आप मन फिल्मात हो, कैसे अनुभव है आप मन के ये फिल्म ला आप काम करे के? इस फिल्म में सब नए कलाकार हैं। जी। और कुछ पुराने भी हैं। जी। और इस फिल्म में हम लोग ज़्यादातर वीएफएक्स का इस्तेमाल भी किए हैं, जी। जो छत्तीसगढ़ में एक नया चीज़ है। और इसमें फिल्म में बहुत प्रकार से जानवरों का सीन लिया गया है, जी। वीएफएक्स के द्वारा। किसी भी जीव जंतु को छेड़ा नहीं गया है, वो अपनी जगह में सुरक्षित हैं। और इस फिल्म में स्टोरी भी बहुत अच्छी है। जो जीव जंतु यहाँ छत्तीसगढ़ के जो कुछ जंगली आदिवासी रहते हैं और जानवरों के बारे में है। का कहना चाहू ये फिल्म के बारे में? फिल्म के बारे में तो मैं कहना चाहत हूँ, फिल्म बनत हवय बहुत अच्छा से और काम भी करत हन तो बहुत मज़ा आवत हवय। जी। तो मैं तो पब्लिक दर्शक मन ला यही कहना चाहत हूँ, जब भी फिल्म मार्केट में आही तो सबे झन हमन ला मया और दुलार देवव और छत्तीसगढ़ी पिक्चर ला आप मन देखव। जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अनिल कुमार टांडे, मैं सारंगढ़ उचभिट्ठी के हूँ। ये पिक्चर में काम करत हन, बहुत मज़ा आत हे और आज हमन के शूट लगने वाला है। जय जोहार संगवारी हो। राम राम, जय जोहार संगवारी हो। हमर मन के एक ठन नवा फिल्म आथे, जेकर का नाम हे? तो संगवारी हो, ए पिक्चर ला आप मन जरूर देखे बर जाहू। सबसे बड़े सहयोग है हमर मोर मितान के चैनल के भैया के। ये चैनल ला आप मन लाइक और सब्सक्राइब जरूर करू। ये चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो। जय।